ओ संगवारी हो, लकर धकर तड़फड़, ना हो? आय, तड़फड़। हाँ, कही ना हो? हाँ गो। हाँ, जेला आप मन जानत हव, पहचान के तो मोहताज नहीं हे, पूनम के नाम से फेमस हे और लकर धकर फेंकू पूनम के नाम से ज्यादा जानथे ना। अउ संगवारी हो, हीरोइन बने के सपना तो सबो ला रहिथे, तेकर सपना तो पूरा हो गे। आज लकर धकर बड़े पर्दा म आ गे हे अउ फर्स्ट पिक्चर हवे ना हो। ये मोर फर्स्ट फिल्म हे संगवारी हो। आप मन ला बताना चाहूँ कि हीरोइन देखे के सपना तो मैं कभू देखे नहीं रहूँ, लेकिन यहाँ तक पहुँच गया मैं। हाँ, मतलब बहुत बड़े बात हे, मतलब मोर सोचे समझे के शक्ति से बहुत बाहर रहिसे। जी, जी, चलो, जी। मैं आप मन ला शब्द में नहीं बता सकूँ। आप मन ला हमर दर्शक मन तो यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक म लकर धकर कहीं भी खोजत खाजत देखत रथे, लेकिन कैसे बंधना म बांधे रही हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला। हाँ। सबसे पहली तो संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहूँ कि ये फिल्म ला आप मन देखे बर आहू, तब आप मन ला मैं बताहूँ, और वैसे आप मन ला नहीं बताहूँ, काबर कि पहली से फिल्म के बारे में बता दूँ त काय मजा रही, काय मजा रही। हाँ। अरे, दूसरे के कॉपी करना थोड़ा मुश्किल होथे, लेकिन जितना हो सके अपन तरफ से देके कोशिश करें भैया। बड़ो इसने गोठियाथे ना। रहा, रहा, रहा। गर्मी के दिन आ गए हे संगवारी हो, TV, AC, fridge, cooler, cycle, अउ का हे वो? अउ बहुत कुछ। ते हा मिलही लकर धकर, लेकिन ओकर बर का करे बर पड़ही? आय, ओकर बर आप मन ला अपन नजदीकी सिनेमा घरों में जाना है और हमर टिकट कैसे बंधना में बांधे रहिके ओकर टिकट लेना है और ओला अपन फोन में फोटो खींचना है और मूवी देखना है। मूवी के का है कैसे, तेला हमर यूट्यूब रंग क्रिएशन चैनल में जाना है और ओमा ट्रेलर है हमर फिल्म के, ओमा ओकर रिव्यू देना है, का लगिस, कैसे लगिस, और जेकर बेस्ट रिव्यू रही, मतलब हमन ला पसंद आए, प्रोड्यूसर सर ला पसंद आए, डीओपी टीम ला, सब जन ला पसंद आए, ऐसे आप मन रिव्यू देहू तो आप मन हा कुछ भी जीत सकत हो, जैसे कि आप मन ला ये दे बताइस टीवी, कूलर, फ्रिज, ये वो सब चीज बताइस, लंदर फंदर। अच्छा। और ये आप मन ला पता चली 17 मार्च को लास्ट डेट हरे, और ये मा एक जन ही 10-10 जन विजेता घोषित होही, आप मन डर्राहू झन, बेस्ट से बेस्ट रिव्यू। हाँ, ओ हा तो दूध भात हे संगवारी हो, लेकिन शूटिंग के दौरान आप मन के साथ कोई ऐसे पल गे हे जो आप मन भारी हंसे हो, गुदगुदाए हो? कौन सा दिन हरे तेला बताओ। मैं आप मन ला, नहीं, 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 नहीं बताओ, नहीं बताओ। काबर कि वो पल ऐसे है मैं ना कि वो फिल्म के अंदर घुसे ल पड़ी मोला पूरा, तब जाके आप मन ला बता पाऊँ। तो आप मन एक बार फिल्म देखे बर, ओकर बाद लास्ट में बताहूँ। ऐसे का? हाँ। अच्छा। हमर इंस्टाग्राम चलाने वाला जतना झन छत्तीसगढ़ के हावे, ते मन लकर धकर रील बनात हावे आप मन के गाना म, ते मन बर आप मन का बोलना चाहू? सब आप मन ला तो मैं बहुत ज़्यादा धन्यवाद करना चाहूँ कि आप मन यूट्यूब में तो सपोर्ट करत रहो, लेकिन आप मन इंस्टाग्राम में जितना भी मतलब ये मतलब फील्ड है, जो भी इंस्टाग्राम, फेसबुक, ओमा भी आप मन इतना ज़्यादा मया दुलार देत हो, मैं आप मन ला शब्द में तो आप मन ला धन्यवाद नहीं बोल सकूँ, लेकिन आप मन ला तहे दिल से धन्यवाद जो आप मन मोला इतना ज़्यादा सपोर्ट करत हो, इतना ज़्यादा मया दुलार देत हो, आशीर्वाद देत हो, ओखर लिए। ओ, आप मन के जोड़ी कहाँ है? दिखत नहीं। कौन है? फेंकू, फेंकू। ए दादा, असना झाड़ कर। बात नहीं है संगवारी हो, फेंकू हवय घर मा, अभी उमन हा, अभी यहाँ हमन हा रायपुर में आए ना, तो मोर टीम मन नहीं आ पाइस हे, लेकिन हमन जब बिलासपुर जाबो ना, तो हमर टीम मन भी आए, तो आप मन ला ओखर मन से मैं मिलवाहूँ। जी, जी। संगवारी हो, अब हो गए हा दूध भात पिक्चर के बात मैं कर डारेंव, थोकन पर्सनली चलथन, आप मन के पढ़ाई लिखाई के बात करबो पूनम जी, तो आप मन कहाँ तक पढ़े हो? संगवारी हो, मैं पढ़े हूँ 12वीं तक। ओखर बाद ला मैं नहीं पढ़े हूँ, काबर कि मोर कोई इंटरेस्ट नहीं रहिसे पढ़े में। मतलब नौवीं में रहेंव ना, तब बहुत ज़्यादा रहिसे कि मैं पढ़ूँ, आगे बढ़ूँ जी, जी। पढ़ाई में ही। लेकिन ना, जब ये फील्ड में मैं आऊँ ना, तो मतलब एकदम पढ़ाई के एमा एकदम इंटरेस्ट घटत जात रहिसे, घटत जात रहिसे। मैं स्कूल भी नहीं जात रहूँ, एग्जाम टाइम बस जाऊँ, लेकिन एमा मोर गुरुजी मन भी बहुत ज़्यादा सपोर्ट करे मोला। मतलब कुछ भी ऐसे एग्जाम टाइम आए तो बहुत कुछ क्वेश्चन के आंसर मोला नहीं पता रहा, तो मैं ओखर मन से पूछूँ, तो मन बहुत सपोर्ट करे, समझाए दोबारा ले। मतलब ऐसे होथे ना, छात्र मन ह स्कूल नहीं आवे त गुरुजी मन गुस्सा जाथे एकदम, नहीं आथे तो तोला काबर समझाइन हमन एक बार, लेकिन ऐसे बिल्कुल नहीं होत रहिस। उमन भी सपोर्ट करे कि अगर तोर इंटरेस्ट ये लाइन में है तो तैं पढ़ाई ला भी मत छोड़, दोनों ले एक साथ कर, हमर मन से जितना हो पाही उतना हमन आप मन ला सपोर्ट करें। अच्छा, 12वीं पढ़े के बाद आप मन कॉलेज नहीं करे हो, प्राइवेट तो देवा सकत रहिस ना संगवारी हो? सोचे हाँ संगवारी हो, देवाहूँ कहिके। लकर धकर ना हो। हाँ। जी, त संगवारी हो, ये रहिसे फर्स्ट पिक्चर पूनम जी के, और आप मन जानत हो पहचान के मोहताज नहीं है, और आप मन के रिव्यू के वेट है, और लगातार आप मन ला अपडेट देत हन। और संगवारी हो, ओ दे, ओ दे, अभी लाइक नहीं करे, कही तो। आई, लाइक करना, कैसे करथस? हाँ। लाइक कर, मत ना, जानते हैं, लाइक कर, कमेंट कर। हाँ। हमर पिक्चर देखे बर आवे, ठीक है? त संगवारी हो, श्याम सिनेमा म लग चुके हवे और आप मन के नजदीकी सिनेमा घर म घलो लग चुके हवे। हाँ, लकर धकर लगे छे, लेकिन कै ठन थिएटर म लगे? लकर धकर नहीं लगे निपोर, कैसे बंधना म बांधे रे फिल्म ह लगे, एकदम लकर धकर करत हाँ, भारी छे का। ओ लकर धकर नहीं लगे, कैसे बंधना म बांधे रे फिल्म ह लगे। अच्छा, कै ठन थिएटर म लगे तेला तो बताहू। अभी तो फिलहाल 23 ठो थिएटर म लगे हे, काबर कि ना बहुत सारा थिएटर म खाली रहिस हे, लेकिन नेक्स्ट वीक से हमन कोशिश करबो कि जी, जी। जिकर जिकर नजदीकी सिनेमा घरों म नहीं लगे, उहाँ तक अपन फिल्म ला पहुँचाए बर, काबर कि आप मन के प्यार से सपोर्ट से इतना दूर आगे बढ़ेन, तो आप मन बर हमन इतना जरूर करबो, जितना हमन से हो पाही उतना करबो, तो आप मन मया दुलार बनाए रखो। अउ एहा तो हो गया पूरा दूध भात। अब हमन जात हन छत्तीसगढ़ के जे पुष्पा राज कथे। हाँ, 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 बिल्कुल, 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 यो रुद्रा। वो दूध भात हे, करिया टूरा। हाँ, हाँ, करिया टूरा। जल्द से जल्द कम बैक करही। आर्टिस्ट बन के नहीं रह सके। काबर कि इंसान अगर आर्टिस्ट बने तो ओला कुछ भी काम मिलत हे तो, मतलब, हमला एक तो रोए वाला सीन मिलथे तब हमला बखूबी निभाए पड़थे, हंसे वाला सीन मिलथे तब हमला बखूबी निभाए पड़थे। वैसे एक आर्टिस्ट हरे, ओला जैसने काम मिलही वैसने बखूबी निभाए पड़थे, सही काम हे। जैसे कि आप मन देखे हो वीडियो में, लड़ते झगड़ते रथे जब भी देख, है ना, लेकिन अभी आम ए मेरा नॉर्मल खड़े हे, एकदम शांत स्वभाव के हे, एकदम फ्रेश माइंड के। और आप मन ले चिमट, चिमट नहीं करा। चिमटा? हाँ, चिमट। चिमटा? हाँ, हाँ। सोच ले। हाँ, हाँ। तो ठीक है संगवारी हो, आप मन अपन फैमिली के साथ लकर धकर अपन नजदीकी सिनेमा घर म भाई पहुंच जाहू तड़फड़। हीरो होंडा म बैठ के आवा, चाहे ऑटो म आवा, चाहे रेंगत आवा, चाहे लेकिन ट्रैक्टर में, चाहे गाड़ी बैला में आना है, फिल्म ला देखना है, हाँ। खूब मया दुलार देना है। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। राना वो। अउ वो दे मोर जनता हा कुछ कहूँ कहत हे, अउ आप मन के कमेंट होही त लकर धकर बोल दो, मैं पूछ लूँ ना वो। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, त लेवा टाटा। तड़फड़।